सर? करेला खा के। आप मन करेला खा के आए हो। कुछ प्लान रथे या आप मन ह तुरंत कुछ जुगाड़ पानी भी करथो? तो रहीम सर, सॉरी, कतना झूठ बोल सकथे? जितना हम बोल सकन। त संगवारी हो, सब कोई ला जय जोहार। मैं हूँ आप मन के सोना भौजी और संगवारी हो, आज हमन इकट्ठा होए हन बलि पिक्चर के चाली चुगली करे बर। त आप जम्मो झन संगवारी मन के स्वागत हे, welcome हे हमर छालीवुड एक्सप्रेस में यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज हमन ह बलि पिक्चर के चारी चुगली करे बर यहाँ पे इकट्ठा होए हन। मतलब बलि पिक्चर में जब शूट होइस हे त ओकर पीछे का का होइस हे, ओ सब के जानकारी ले बर आज हमन ह यहाँ पे इकट्ठा होए हन। त संगवारी हो, आज हमर मन के संग में दू झन सगा हेबे, अउ एकदम जरूरी सगा, मतलब महत्वपूर्ण हरे एमन ह। अउ आज एमन ला मैं यहाँ सवाल जवाब करहूँ, त आप मन ला भी पता चलने वाला है कि चारी चुगली कैसे ढंग के करे जाथे बलि पिक्चर के तेला। त संगवारी हो, आज हमर मन के सगा के रूप में हेबे, पहला हमर मन के जो सर जी हरे वो डीओपी सर हेबे, अनुराग डीओपी सर जी, और दूसरा हेबे हमर मन के साथ में हेबे आर्ट डिजाइनर करीम सर जी। तो आप मन के यहाँ गाड़ा गाड़ा झारा झारा स्वागत हे। और मोर तरफ से, हमर छत्तीसगढ़ के तरफ से सबसे ज्यादा पहला सवाल जो पूछे जाथे, ओला आज महूँ पूछना चाहूँ, त आप मन ह का साग खा के आए हो? आई बताओ ना, हमर छत्तीसगढ़ के पहला सवाल हे। में अमटहा साग ज्यादा खाथन भाई। अच्छा, आप मन सर? करेला खा के। आप मन करेला खा के आए हो? बहुत बढ़िया। महूँ ह दार अउ कटहर खा के आए हो। तो डीओपी सर, पहला सवाल आप मन से, सवाल ये हरे कि कैमरा का सच दिखाथे या आप मन जो दिखाना चाहत हो वही ह कैमरा दिखाथे? ये बात तो ऐसे है ना, ये सब डिपेंड करथे डायरेक्टर के ऊपर कि डायरेक्टर का चाहत हे कैमरा के थ्रू। अच्छा। और ये डायरेक्टर के पास वो पावर होथे कि वो झूठ ला भी सच दिखा सकथे और सच ला भी झूठ दिखा सकथे। अच्छा। तो वो काम तो एक डीओपी करथे, लेकिन डायरेक्टर के पॉइंट से करथे वो। अच्छा। कि वो टाइम में पब्लिक ला का दिखाना है, का सच दिखाना है या झूठ ला सच दिखाना है। अच्छा, ये आप मन ऊपर डिपेंड रहथे, सही बात है। दूसरा सवाल है हमर करीम सर से, और सर सवाल ये हरे कि सेट पर सब कुछ प्लान रथे या आप मन ह तुरंत कुछ जुगाड़ पानी भी करथो? सेट पे त सबले पहली त हमन स्क्रिप्ट ला स्टडी करथन। और पूरा प्लान के साथ में हमर पूरा जो टीम वर्क रहिथे, जैसे डीओपी सर है और डायरेक्टर सर है, क्रिएटिव डायरेक्टर सर है और एडी है, एसोसिएट है, सबके साथ हमन प्लान करथन। और हमन आर्ट डायरेक्शन टीम में पूरा हमन असिस्टेंट के साथ में प्लान करथन। और जैसे प्लान के साथ में जैसे कुछ और अच्छा करना रहिथे, त जैसे अब उतना समय तो समय है नहीं, हाँ। त कैसे करे जाए? जी। त एला तो करना चाहिए। करना चाहिए। त फिर दिमाग से जुगाड़ कर लेथन और निपटा देथन काम ला। अच्छा, मतलब वहाँ पे जुगाड़ पानी करके भी काम निपटाए जाथे। अच्छा, तो दूसरा सवाल है सर आप मन से, अउ सवाल ये हरे कि का कैमरा ह आर्टिस्ट के लुक ला नॉर्मल करथे या फिर थोड़ा से ओमे चेंज भी आथे? बिल्कुल चेंज भी आ सकथे, काबर कि सब चीज डिपेंड होथे, मेकअप होथे, हाँ। लेंस होथे, हर लेंस में आदमी के चेहरा के शेप चेंज हो जाथे। जैसे हमर टेक्निकल वर्ड में ये है कि जैसे टेली लेंस हमन जब यूज करथन, जैसे 85 हो गए, इतनी जो अपग्रेड वाले लेंस है, अच्छा। तो ओमे चेहरा के शेप थोड़ा सा और डायनामिक आथे। अच्छा। और जितना मन इतनी वाइड शॉट जाएंगे हमन ह, तो थोड़ा सा चेपटा जैसे लगथे ना सब, वो सब चीज। तो चेपटा चौड़ा अपन हिसाब से आप मन ह। वो लेंस पे भी होथे वो चीज। अच्छा। एकदम हल्का फर्क पड़थे, लेकिन जो समझने वाला समझ जाथे कि यहाँ पे चेहरा जो है चेंज लगत हे करके। अच्छा, अच्छा, तो यहाँ तक वो बॉडी के शेप जो होथे ना, पतला मोटा, वो भी लेंस में डिपेंड करता कई बार। अच्छा, तो ये सब होथे, ठीक है। और दूसरा सवाल है करीम सर से, सर का बलि में सबसे प्यारा सेट जो आप मन ह डिजाइन करे हो, कि मतलब नॉर्मल जैसे पिक्चर रथे वैसे, या मतलब सबसे प्यारा सेट आप मन डिजाइन करे हो? बहुत अच्छा सवाल आप पूछे हैं। हाँ, हाँ। सबसे पहली त बलि के जब मोला ऑफर आइस पिक्चर के, जी। मैं गंगा सागर सर के नाम बस सुने रहे हूँ कि सर जवानी जिंदाबाद, अच्छा, बना है, हाँ। वैदेही बना है। वैदेही मोला बहुत अच्छा फिल्म लगिस। एक बार आप अउ देखो। जी सर, बिल्कुल। अगर नहीं देखे हो तो देखो एक बार। बिल्कुल सर। मैं देखेंव, तीन बार देखेंव श्याम टाकीज में। त पता चलिस के क्रिएटिव एक बहुत अच्छा डायरेक्टर है, सुने में आए रहिस। त आदिश भाई फोन करिस, आदिश कश्यप जी, जे हमर क्रिएटिव डायरेक्टर, करीम भैया करना है काम, त मैं बोलेंव ठीक है, स्क्रिप्ट ला भेज दे। त 10 दिन के शेड्यूल रहिस। जी। त 10 दिन के शेड्यूल के स्क्रिप्ट मिलिस, ओमे तैयारी करेंव, मैं 10 दिन तैयारी करेंव अच्छा से। ओकर बाद जैसे आप बोलत हव कि कौन से यादगार है, कौन से अच्छा, तो मोर बर त बलि फिल्म पूरा यादगार, यानी हर एक लम्हा, एक पल ओकर यादगार है मोर। अच्छा। जैसे सर के साथ, सर बैठे, डीओपी सर हमर, जी। और मैं तो बहुत डीओपी के साथ कर चुके हूँ अच्छा। तो काम छत्तीसगढ़ में, बॉलीवुड में, मगर मोला अनुराग भाई के साथ काम करे में मोला बहुत कुछ सीखे ल मिलिस। वाह, बहुत। और गंगा सागर भैया के साथ भी काम करे, यानी एक जो डेयरिंग होथे, वो मोला मिलिस। और यहाँ ये ऐसे मोर पिक्चर रहिस कि मोला बजट के कोई लफड़ाच नहीं रहिस मोला, यानी मोर मन माफिक काम होइस। हाँ, हाँ। त सबसे ज्यादा अंतरात्मा एकदम शांत होइस कि वाकई में कुछ काम करे हों, अतना साल पढ़ाई करे हों, अतना साल सीखे हों, त मोला बली म दिखे ल मिलिस। बली म दिखे मिलिस हे। बहुत बढ़िया। तो सर, डीओपी सर से सवाल है आप मन से, अनुराग सर, और सवाल ये हरे कि एक फ्रेम ह कतना झूठ बोल सकथे? जितना हम बोल सकन। मतलब फ्रेम ही आप ही मन हरो बोल। जैसे का होथे ना, हमन अपन देखथो शूट में, पिक्चर देखथो तो दिन रात समझ नहीं आए। वो झूठी तो हरे। हाँ। हमन रात ला दिन बनाथन और दिन ला रात बनाथन। रात बना देथो, सही बात है। तो हमन जितना चाहन उतना झूठ बोल सकथन। अच्छा। ये मीडिया वाले ही चीज हरे। अच्छा, अच्छा। तो करीम सर, जी मैम। अगला सवाल आप मन के लिए। जी। सेट के ऐसे कौन सा मतलब मोमेंट रहिस, क्षण रहिस हे, है नी, जो आप मन के लिए पर्सनल रहिस होही? बली फिल्म मैडम, अगर आप देखो ना 19 जून के, जी। पहला शो देखे ल लगी, हाँ, हाँ, बिल्कुल। ताकि आप ला भी महसूस होही कि मैं जे बोलत हूँ, वाकई में सत्य है कि नहीं है। जी। त बली फिल्म के ऐसे सीन में कोई ऐसे क्षण नहीं है जेला बेहतरीन महसूस करे ना मन। यानी मैं तो बोलत हूँ, जितना क्रू मेंबर रहिस ना, सब मन अतना मेहनत करे वो क्षण ला प्यारा बनाए के। अच्छा, अच्छा। और ओला देखे बर मिलही, ओला दिखाने वाला आपके सामने बैठे हमर अनुराग सर। जी सर, बिल्कुल जाबो जब बली फिल्म आही त सर, जी। है ना, पूरा परिवार सहित जाबो, है ना। तो अगला सवाल है हमर अनुराग सर से। और सर, सवाल ये हरे, का आप मन हा जानबूझ के चेंज करथो फ्रेम ला? फ्रेम ला जानबूझ के चेंज मतलब? कि कुछ छुपाथो फ्रेम, जैसे कि का आप मन हा जानबूझ के फ्रेम चेंज करे जाथो, कुछ छुपाना है, छुपाथो आप मन हा? हाँ, वो करे ल पड़थे हमन ला कई बार। हाँ। और वो कभी का होथे ना, जैसे हमन जब शूट करथन, हमन ह मान लो जहाँ पर पब्लिक बहुत सारा है या कम है, हाँ, हाँ। तो वहाँ पर हमन ला लेंस के माध्यम से, सेटअप के माध्यम से ओला कंपोज करे ल पड़थे हमन ला। अच्छा, अच्छा। अब जैसे मान लो दिन के शॉट हरे और रात हो चुके हैं, हाँ। तो चांद ला छुपाए ल पड़ही हमन ला। छुपाए ल पड़ही, सही बात है। तो वैसे कुछ जगह वो डिमांड रहिथे, ओकर हिसाब से करे ल पड़थे। ये सब ला अपन करथो। एमा एक ठी ये होय रहिस हे कि हमन गुदुम बाजा हमर मिलियन पार हो गए। हाँ, हाँ, हाँ। वो 1.5 मिलियन लगभग पार हो गया, है ना? अच्छा है गाना। धन्यवाद मैडम। तो वो गाना के जो सेट देखे हो आप, हाँ। गाना के सेट के साथ एक ऐसे मोमेंट आ गे रहिस कि हमन ला गाना 3 दिन हो गे रहिस हमन ला गाना। अच्छा। त हमन भी अपन बजट में रहिथन। त ओ समय ऐसे रहिस हे कि दिन में गाना है तो दिन में ही शूट होना चाहिए। अच्छा। मगर हमला रात हो गे रहिस हे। हाँ, हाँ। और रात ला दिन कैसे बनाना है, वो कैमरा डिपार्ट हेड यानी डीओपी हमर अनुराग भाई के जे कमाल जे है ना, वो रात में गाना हो, वो दिन लगत है आप ला, वो चीज जो करे है अनुराग भाई करे है। शूट होए रात में? बिल्कुल रात में। गजब। जी। मगर ओकर श्रेय हमन आर्ट डिपार्ट वाले भर भी मिलथे, काबर के हमू मन मेहनत करथन ओकर साथ। अच्छा। एकर होथे। अच्छा, बढ़िया बात है। जी, जी। तो अगला सवाल आप ही मन से रही, है ना? जैसे कि वाइड शॉट हा ज्यादा खतरनाक रथे, है ना, कि क्लोज जो शॉट लेथो आप मन? डिपेंड रथे, जैसे मान लो प्रलय आ गए, तो वो क्लोज में मजा नहीं आई, वो वाइड शॉट में मजा आई। अच्छा। और जो आदमी गुस्सा रही, वो क्लोज में मजा आई, वाइड में दिखे नहीं पहुंच पाई ना। तो डिपेंड करता है कि हमन का दिखाना चाहथन, लेकिन ज्यादा खतरनाक मोला जो है ना, वो क्लोज लगथे। क्लोज लगथे। वो काबर के ऑडियंस के सामने डायरेक्ट फेस रहिथे ना। फेस रहिथे। जी, जी, बहुत बढ़िया। तो रहीम सर, सॉरी, करीम सर, जी। आप मन से सवाल है। सवाल ये हरे, का आप मन ह रियल लाइफ में रिफ्यूज, है ना, ऐसे मिले आप मन ला रिस्की वाला, जो ला अपना डिजाइन करना रही, ऐसे मिले रिस्की वाले के बात आप करत हव तो, हाँ। पता नहीं काबर मोला बली बली काबर याद आथे, काबर, हाँ। बली में वाकई में जे आज तक मैं अतना पिक्चर, 50 पिक्चर पार कर चुके हूँ, मगर बली में जे काम करे ल मिलिस, यानी जे आग अंदर रहिथे ना एक कलाकार के, हाँ, हाँ। एक टेक्नीशियन के, ते आग निकाले के मौका मिलिस। मौका मिलिस तो आप मन ला। चैलेंज रहिस ओमे, चैलेंज ये रहिस के गुफा है, हाँ। गुफा के साथ साथ एक त्रिकाल के एक सेट है, ओकर बाद डायन के सेट है, हाँ। बहुत बड़े बड़े यानी काम रहिस ओमे। और एक तो ऐसे चीज है जेला मैं अभी नहीं बता सकूँ, आप मन 19 जून के ओला देखो। जी सर। त पता चली आप। जी बिल्कुल, बिल्कुल देखे बर जाबो त संगवारी हो, मजा आवत हे चारी चुगली करे में। अउ अगला सवाल रही हमर डीओपी सर से। सर, सवाल ये हरे कि मतलब आप मन ह कभी ऐसे होइसे कि खूबसूरत मोमेंट हे जोला, ओला हॉरर में बदलत, आप मन कभी ऐसे करे हो या देखे हो? ऐसे होय ना, बलि के शूट के दौरान ऐसे बहुत सारे मोमेंट होय जहाँ पर हमन ला वो चीज़ दोनों ला मैनेज करना पड़िस हे। अच्छा। जैसे मान लो कोई ऐसे सीन है जहाँ पर अच्छा एक रोमांटिक सीन है, सुंदर वाला। रोमांटिक तो खूबसूरत रहिथे, हाँ, अगर ओला हॉरर करना है, हाँ, तो वो भी चैलेंजिंग रहिथे। जी। तो सेम टाइम में वो लाइट और डायरेक्टर के जो माध्यम से जो एक्शन और जो वहाँ पर रही सब चीज़ कि कैसे वो चीज़ ला करना चाहिए, तो ये सब करे ल पड़े हन। अच्छा। पड़े हन। तो ये सब पिक्चर में देखे बर हमन ला मिलने वाला है बलि में संगवारी हो। और मैं तो एकदम रेडी हूँ बलि देखे बर। और तहू मन देखहू जिस हिसाब से अभी 40 चुगली में बात सुने बर मिलत ता। कैसे सर? सही बात हरे नी? त अगला सवाल आप मन से रही। का सोचत रहे, एला पूछी करके, मैं तो चलो पूछूं। त सर, सवाल ये हरे कि आप मन हा इमोशन ला कैप्चर करथो, त मतलब या क्रिएट करथो, कैसे रथे? क्रिएट करथो? इमोशन देखो, मोस्टली का होथे ना, अगर इमोशन वाला जो बात रहिथे, हाँ, वो पूरा कॉल जो है ना, वो सागर सर ही संभाले है पूरा ओमे। अच्छा। कि एक आर्टिस्ट के इमोशन का रहना चाहिए। हाँ, हाँ। डीओपी के काम रहिथे, वो इमोशन दिखाए के काम रहिथे। अच्छा, हाँ। एक होता है ना, बोलथे कि डायरेक्टर बताथे, डीओपी दिखाथे और, हाँ, एडिटर बनाथे। जी। इस टाइप से रहिथे। तो इमोशन वाले पूरा पार्ट ला तो डायरेक्टर बता जाए, किसके ऐसे होना चाहिए, ये होना चाहिए करके, और मैं वो दिखात गया हूँ। लेकिन जहाँ पर ऐसे रहिथे, जहाँ पर दौड़ना है, मोन्टाज शॉट जो बोलथन ना, मना, ओमे क्रिएट करे पड़थे हमन ला। तो दोनों के बैलेंस ही करे पड़थे वो। अच्छा। पिक्चर में अपन देखो तो अपन समझ समझ में आ जाही। ठीक कि कहाँ पर हमन क्रिएट करे हैं और कहाँ पर हमन इमोशन के हिसाब से कैप्चर करे। जी सर, तो अगला सवाल आप मन से रही करीम सर। अउ सवाल ये हरे कि का आप मन मतलब कंफ्यूज एक डिजाइन आप मन ह स्ट्रेटेजी बनाए रहे हो, रणनीति, कंफ्यूजन वाला इसे कुछ होए? फिल्म जे होथे अउ जे काम ला हमन करथन, जी। त हमन डायरेक्टर सर जे हे, डायरेक्टर सर के एक ओपिनियन होथे, एक ओकर व्यू होथे। जी। त जैसे 100% सर के व्यू हे, त हम आर्ट डायरेक्टर ला ओकर से 20% ज़्यादा सोचे ल लगथे। अच्छा। त ओला हमन करथन कोई, ओकर बाद आखिरी ओमे मुहर लगाने वाले हमर डीओपी सर रहिथे। अच्छा। कि डीओपी सर बोल दिस तो ओके हे, त फिर सीन ओके हो जाथे। और रही बात कंफ्यूज के, त मैं अगर अभी से मैडम ये राज ला खोल दूँ, त फिर 19 जून के आप ला मजा कैसे आही? मजा कैसे आही? यहू बात सही बात है। ये बात तो अपन सही बोले हो, कुछ चीज ला राज रहना ही हाँ। अच्छा बात है, राज रहना चाहिए, तभे जाबो पिक्चर ला देखबो, एंजॉय करबो, है नी? तो अगला सवाल डीओपी सर से। सर कहात होही भौजी घूम फिर के मुहिच ला पूछथे करके, लेकिन का करबे, सवाल पूछे के आदत हे, घर में गुड्डू के पापा ल इसने बीच बीच में पूछ देथो। तो अगला सवाल आप मन के हे। तो सर, अगला सवाल ये हरे, का कैमरा में एक एक्टर होथे? कैमरा एक एक्टर होथे? हाँ, बिल्कुल होथे। कैसे? जैसे कि मान लो हमन अभी तीन झन बात करत हन, हाँ। और एक झन भूत हमन ला देखत होही यहाँ पर। गऊ, भूत होही गा? तो दिखाए बर कैमरा ही होही ना, दिखाए बर। अच्छा। तो थर्ड पॉइंट ऑफ व्यू जो बोलथे हमन ह, हाँ, हाँ। कभी कैमरा वो, तो वो भी एक कैरेक्टर के रूप में काम करथे। अच्छा, अच्छा। कि वो हो सकथे कभी वो आपके ही वो लेके बात कर सकथे हो कैमरा। हाँ, हाँ। नहीं, एकर पीओवी शॉट लगत हे, एकर शॉट। तो वो अच्छा। कैरेक्टर भी परफॉर्म करथे कैमरा ह। हाँ। और जो कुछ भी नहीं रहे, मतलब कैमरा में वो पावर है कि वो नॉन लिविंग थिंग के भी चेहरा बन के दिख सकथे हो। दिख सकथे, सही बात है। जैसे बोलथे ना, भूत प्रेत रहिथे तो कैसे होथे? हाँ, ये सब नया चीज हरे। देखत हे। अउ हमर जो यूजर है यानी ऑडियंस है, मतलब जाने के मौका मिलत हे आज चारी चुगली के माध्यम से। सही बात है, अच्छा चीज है। महूँ पहली बार मतलब पता चलिस हे, महूँ सुने हों त। त डीओपी सर अउ करीम सर, एकदम बढ़िया लगिस हे। आज आप मन अपन कीमती समय निकाल के आज आए हो अउ एकर बैठेन मस्त इकट्ठा होए हन अउ बलि पिक्चर के बारे में थोकन चारी चुगली करे हन, तो बहुत मजा आइस हे। अउ धन्यवाद आप मन समय देव तेकर लिए। अउ अइसने अउ कभू दिन जिंदगी में मौका मिलही आप मन के साथ बैठे के, मोला शुभ अवसर मिलही, है ना, तो बिल्कुल मिलबो, बैठबो, गोठ बात करबो। अउ अभी के लिए बस धन्यवाद। काय मोर लइका मन ला टुकना म तोप के आए हों, त मोला थोकन जाए लागी जल्दी, है नी? त फिर कभू दिन में फिर कभी अउ मिलबो। तब तक मया दुलार आशीर्वाद बनाए रखो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।